PPMNA खورشيد احمد جوڻيجو चयो आहे त सिंध जे हिसे जो पाणी पंजाब खे ॾेई सिंध सां नाइंसाफ़ियूं कयूं पियूं वञनि। MNA खورشيد جوڻيجو बाقराणी तालुक़े जे ॻोठु गुल मोहम्मद तुनियो में PP अॻवान इसरार तुनियो सां संदसि वालदा जी वफ़ात ते ताज़ियत मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त इरसा जी दावा बावजूदि सिंध खे पंहिंजे हिसे जो पाणी नथो मिले। खورشيد احمد جوڻيجو वधीक चयो त गुडू बिराज वटि 65, सखर बिराज वटि 35 ऐं कोटड़ी वटि 60% खोट बरक़रार आहे। सिंध में माण्हुनि खे पीअण लाइ बि पाणी नाहे। हुन चयो त इरसा ॼाणी वाणी तौनसा पंजनंद कैनाल खोले सिंध जे हिसे जो पाणी पंजाब खे ॾिनो, जेका सिंध तोड़े सिंध जे वासियुनि सां नाइंसाफ़ी आहे। हुन चयो त सिंध जे रईस कैनाल ऐं दादू कैनाल समेत ॿियनि कैनालनि में वारी उॾामी रही आहे, जंहिं सबबि सिंध जा आबादकार सरापा एहतिजाज आहिनि, पर केर बि संदनि दहां ॿुधण वारो नाहे। खورشيد جوڻيجو चयो त PP पाणी जे मसइले लाइ वफ़ाक़ सां मुहारो अटकाए सिंध जो केस सही नमूने सां विढ़ी रही आहे। उन मौक़े ते PP अॻवान अब्दुल रहमान जतोई, जान मोहम्मद बिरोही, अब्दुल कादिर तुनियो, सराज तुनियो, सजाद तुनियो ऐं ॿिया अॻवान मौजूदु हुआ।